साहित्यय् थीथी विधा मध्ये छगू लोककथा अर्थात् न्यँकं बाखं नं खः। न्यँकं बाखं नं थीथी कथंया दु। ध्वंचुलय् च्वय् बाखं, सिनापता मय्जुया बाखं, न्हय्म्ह तःकेहेँया बाखं आदि। थ्व बाहेक झीगु त्वाःबाहाः, बाहाः बही, चुक ननि आदि थाय्‌या नं बाखं दु। अज्याःगु बाखंयात नं लोककथा धकाः धायेगु याः। थौं थन अज्याःगु हे थाय्‌बाय्‌यागु लोक बाखं निपु ज्वना वया। छपु यल देय्‌या नां गथे जुयाः ललितपतन जुल धइगु, अले मेगु स्वनिगःया नेवाःतय्‌सं थौं तक नं हना वयाच्वंगु सपन तीर्थया बाखं। न्हापांगु बाखनय् यल देय्‌यात गथे जुयाः ललितपतन धाल धइगु बाखं दु। थन च्वयातःगु बाखं सायद म्हो हे जक यलयातय्‌सं स्यू जुइ। थन ब्वनेत्यनागु बाखं थःम्हं नं न्हापा न्यनातयागु मदु। थ्व बाखनय् च्वंगु ललितपतन धइगु यलय् झातापोल धइगु थाय्‌यात ललितपतन धकाः धाइगु स्यू। अन छगू ताःहाकःगु नितँ जाःगु कलात्मक सतः अथवा फल्चा दु। थ्व फल्चाय् लिधंकाः दक्षिणपाखे स्वःम्ह छम्ह गनेद्यः व देगःचा नं दु। थ्व सतःया पूर्वपाखे चुक थें च्वंगु थाय् दु, अन चिबाः छगः नं दु। थ्व थाय्‌यात यलयातय्‌सं झातापोल धायेगु याः। अन च्वंगु सतःया बारे थःगु हे इतिहास दु। यल देशय् दक्वसिबय् न्हापां दय्‌कूगु सतः फल्चा धइगु नं किंवदन्ती दु। आः न्यनादिसँ, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं पिकयातःगु प्रज्ञा नेपाली लोककथा नांगु सफुतिइ च्वंगु निपु लोक बाखं। थ्व सफूया सम्पादक डाक्टर देवी नेपाल खः। न्हापांगु बाखंया स्रोत तेज प्रकाश श्रेष्ठ काठमाडौं खःसा सपन तीर्थ बाखंया स्रोत शीतल गिरी काठमाडौं खः। न्हापांगु बाखंया नां दु घाँय् लइम्ह व ललितपतन। घाँय् लइम्ह धइगु थन चाहिँ घाँय् चाना हइम्ह, घाँय् लया हइम्ह धाःगु जुल। बाखं थुकथं सुरु जुइ। यक्व न्ह्यः स्वनिगःया दक्षिणपाखे च्वंगु छगू गुगुं देशय् वीरदेव धाःम्ह जुजु छम्हय्‌सिनं राज्य यानाच्वन। व हे देशय् छम्ह तसकं चीमिम्ह मनू दुगु जुयाच्वन। व मनू तसकं चीमि जूसां तसकं धर्मार्थी जू। वयात म्हमस्यूपिं धइपिं सुं मदु। वं घाँय् लयाः शहरय् यंकाः मि यंकी, उकिं हे वं थःगु जीविका न्ह्याकाच्वन। उकिं वयात सकसिनं घाँय् लइम्ह धाइगु। व थ्व हे नामं देय् छगुलिं नां जाः। व घाँय् लइम्हय्‌सित जुजु वीरदेवं नं बांलाक हे म्हस्यू। वं जुजुयागु लाय्‌कुलिइ नं घाँय् तये यंकी। व मनू इमानदार नापं धर्मय् नं वं अति विश्वास तः। छन्हु व न्ह्याबलें थें घाँय् लयेत जंगलय् वन। व वनयात ललित वन धाइगु जुयाच्वन। तांन्वःगु ई वं न्ह्याइपुक घाँय् लयाच्वन। घाँय् ललं वया तसकं लःतुने पियाचाल। वं थःम्हं लः ज्वना मवः। अन लिक्क गनं लःया ज्वःचा नं मदु। थन लःया ज्वःचा धाःगु चाहिँ लःया खुसि धाःगु जुल। लःया ज्वःचा नं मदु। वं थःगु ध्वगु व ईंचा अन हे बँय् तयाः लः स्वः जुल। व लः मामाः तापाक थ्यंकः वन। ववं वं छगू तसकं बांलासे च्वंगु पुखू खन। आहा, गपाय्‌सकं यचुसे च्वंगु लः, गपाय्‌सकं सिचुसे च्वं। व तसकं लय्‌ताल, वं प्वाः जाय्‌क लः च्वन। लः तसकं साः। तांन्वःगुलिं वं सिचुक म्वःल्हुल। वं थःगु म्ह तसकं याउँसे च्वंगु वाः चाय्‌कल। अले व न्हाचः घाँय् लःथाय् लिहां वन। लयातःगु घाँय् ध्वगय् क्वचिन। अले ईंचा काःबलय् ईंचा संके मफु। बल यानाः साल, अय्‌सां ईंचा उइके संगु मखु। न्ह्याक्व बल याःसां ईंचा संके मफु। व ला गजब हे जुल। अँ, म्वाःसे। वं ईंचा अन हे वानाः थः घाँय् दुगु ध्वगु पाछायाः शहरपाखे वन। शहरय् वयात सुनानं म्हमस्यू। व झन हे गजब चायाच्वन। न्हापा जूसा सकसिनं वयात गन वनेत्यनागु धकाः न्यनीगु। थौं सुनानं न्यनेकने नं याःगु मखु। व लाय्‌कुलिइ थ्यन, लाय्‌कुलिइ नं वयात सुनानं म्हमस्यू। व ला गजब चायाच्वन। छाय् जितः थौं सुनानं म्हमस्यूपहः यानाच्वंगु धइथें थुइके मफयाच्वन। महाराज, जितः म्हमसिल कि छु? वं जुजुके न्यनाः त्वःतल। अहँ, सु छ? सः स्वयेबलय् घाँय् लइम्ह थें च्वं। जुजु वातां च्वनाः न्यन। जि घाँय् लइम्ह हे खः, जि म्हमसिल ला? व नं छक्क जुयाः धाल। ओहो, छ घाँय् लइम्ह हे खः ला? गुलि बांलासे च्वनाच्वंगु। जुजु अझ गजब चायाः न्यन। घाँय् लइम्हय्‌सिया ख्वाः यक्व हे पानाच्वन, कुरुपुगु ख्वाः ला तसकं बांलासे च्वनाच्वन। ओहो, छ थपाय्‌सकं गथे बांलानाच्वंगु? गुलि ललित खनेदुगु थौं। गुलि ललित खनेदुगु धाःगु पति, गुलि बांलासे च्वंगु धाःगु जुल खनी। गुलि ललित खनेदुगु थौं, जुजुं धाल। गथे धाये, जिं ला छुं यानागु मदु। अँ, थौं न्हिनय् ललित वनय् च्वंगु पुखुलिइ च्वंगु लः त्वनाः अन म्वःल्हुया वयागु जक खः। मेगु ला छुं यानागु मदु। वं याउँक धाल। वयागु बांलासे च्वंगु ख्वाः खनाः जुजु लय्‌ताल। उखुन्हुनिसें घाँय् लइम्ह जुजु वीरदेवयात तसकं यल। उकिं वयागु नां हे ललित धकाः छुनाबिल। राजन, घाँय् लइम्ह भाग्यमानीम्ह खः। वया ख्वाः बांलासे च्वनावःगु व थासय् छगू तःधंगु शहर दय्‌के भिं जुइ। बरु व शहरयात ललितपतन नां छुनाब्यु। उखुन्हु चान्हय् छम्ह द्यवं जुजु वीरदेवयात थथे म्हंकल। न्ह्यलं चाःबलय् जुजु वीरदेवं उगु थासय् छगू तःधंगु शहर दय्‌केगु नाय्‌खिं च्वय्‌कल। यक्व ध्यबा तुक थ्यंमथ्यं 20000 मनूत च्वनेत गाःगु शहर दय्‌कल। व शहर मनं तुं स्वयाः तःधंगु शहर जुल। उगु शहरयात ललितपतन नां छुनाबिल। थनं लिपा थ्व शहर छगू देशय् हिलावन। थौंकन्हय् थ्व शहर नेपाःगाःया तःधंगु शहर मध्ये छगू शहर जुल। थ्व शहरयात थौंकन्हय् ललितपुर धाइ। बोलीचालीया भाषां पाटन धाल कि नं मनूतय्‌सं स्यू। थ्व बाखं थन हे क्वचाःगु जुल। न्यंमि पासापिं, आः थन ललित पतन धयातःगु पति चाहिँ नि यलय् छगू थाय् दु, अकेत चाहिँ नि यलय्‌तय्‌सं झातपोल धाइ। थ्व झातपोल धइगु चाहिँ नि, थ्व ललित पतनं चाहिँ नि उत्तर स्वयाः क्वहां वनीबलय् अन ल्वहंया चाहिँ नि भचा पालु थाय् दु, कुन्ति वनीगु, कुम्बेश्वर वनीगु थाय्, अन चाहिँ अनत चाहिँ नि झातपोल धाइगु खः, वया थाय्‌त ललित पतन धाइगु खः। आः थ्व बाखं थन हे क्वचाःगु जुल, थ्व धुंकाः मेगु निपूगु बाखं न्यनादिसँ। थ्व धुंकाः निपूगु बाखं सपन तीर्थया बाखं न्यनादिसँ। सपन तीर्थ धइगु स्वनिगलय् नांजाःगु छगू तीर्थ खः। थन खाइसंल्हो खुन्हु मेला जुइ। खाइसंल्हो धइगु वैशाखया संल्हो खः, अथे धइगु वैशाख 1 गते खः। खाइसंल्हो खुन्हु छन्हु न्ह्यः धर्मात्मात सिपुच्व, अथे धइगु बागद्वार नं धायेगु याः। बागद्वारय् मेला भरे यानाः अन चान्हय् क्वहां वइ। त्वखा ज्वनाः सपन तीर्थय् वइ। सपन तीर्थ धाल कि अन छगू तःब्यागु खुसि दु। थ्व खुसि गुलिस्यां ख्वाल सिलाः, गुलिस्यां म्वःल्हु ल्हुयाः अन खुसि सिथय् च्वंम्ह तःधिम्ह गनेद्यःया दर्शन यायेगु चलन दु। थ्व खुसि म्वःल्हुल कि कोरि ल्वय् क्वलाइ व छ्यंगुया ल्वय् जुइ मखु धइगु किंवदन्ती दु। आः न्यनादिसँ, अन सपन तीर्थ धइगु गथे दत, थुकिया बाखं छु गथे दु धइगु सीके। बाखं यानाः सपन तीर्थ, बाखं थथे सुरु जुइ। सत्ययुगय् छगू जुजुखलकय् जुजु सत्यवन्तया न्हय्म्ह म्ह्याय्‌पिं दु हं। न्हय्म्ह म्ह्याय्‌पिनि इहिपाः तःधंम्ह जुजुखलःया राजकुमारपिं नाप यानाबिल। तर छन्हु दक्वसिबय् चिधिम्ह म्ह्याय् सत्यकेशरीयात छन्हु जुजुं छं सुनाप इहिपाः याये धकाः न्यंबलय् वं न्वं हे मवाः। चिधिम्ह म्ह्याय् सत्यकेशरीके तःक्वःमछि न्यंसां छुं न्वं मवाःगुलिं जुजु सत्यवन्त तं पिहां वल। सतलय् च्वनीम्ह कोरि नाप इहिपाः यानाबी, ज्यू ला धकाः प्वाक्क धाल। म्ह्याय्‌म्हेसिया नुगलय् बौया खँ स्वचनाच्वन। बौया खँ असत्य मजुइकेत वं कोरिम्ह मिजं नाप इहिपाः यात। जुजुं थः खुम्ह म्ह्याय्‌पिन्त यक्व क्वसः नाप ल्याखनाः ल्याखाये मफय्क सामानत क्वसः बियाछ्वल। तर सत्यकेशरीत धाःसा छुं नं मब्यू। अथे जूसां वया थः मांबौप्रति चकंगु मन व क्वातुगु विश्वास नाप यक्व श्रद्धा दु। थःगु भाग्ययात शिरोधार्य यानाः ल्वगाम्ह भाःतया छेँय् वनाः माःगु सुसाःकुसाः यानाच्वन। चीमि जूगुलिं फ्वनाः नयेमाः, ल्वगाम्ह भाःत व हानं छेँया अपचा नं फ्वनाः नयेमाःगुलिं लाय्‌कुया सुखय् ब्वलंम्ह जुयाः वइगु मनया खँ ल्हाना मब्याः। हिन्दू धर्मया नैतिक मूल्य मान्यतां प्रभावित जुयाः न्हि न्ह्यानाच्वन। सत्यकेशरीके निष्ठा माक्व दु। राजकुमार सत्यकेशरी न्ह्याबलें भिक्षा फ्वंनि। व न्ह्याबलें देगः लिक्क च्वंगु सिद्धिपुखू नाप च्वंगु सतलय् थः खुदुम्ह ल्वगाम्ह भाःतयात तयाः थः शहरय् भिक्षा फ्वंनि। छन्हु हे खँ खः, ल्वगाम्ह भाःतम्हेसित अन हे भुसुक न्ह्यः वल। म्हगसय् वं अन साजः वःपिं साजवाःतय्‌सं न्ह्याइपुक म्हितु म्हितुं बुइँचा लानाः बुइँचा पपू च्वफुनाः बुइँचा पुखुलिइ वांछ्वंबलय् पलख जाय्‌काः व बुइँचात न्हाचः गथे खः अथे हे जुयाः ब्वयावंगु खन। अले कोरिम्ह ल्वगाः नं व पुखुलिइ च्वंगु लखय् ध्वांप्लांक याःबलय् थःगु ल्वय् क्वलाःगु अजूचायापुगु खँ म्हगसय् म्हनाच्वंगु लुमन। थथे म्हगसय् म्हंगुलिं कोरिम्ह ल्वगिं नं व पुखुलिइ म्वःल्हुइ मास्ति वःगुलिं अन नापं च्वंपिं साजवाःतय्‌त सःताः धाल, जितः नं व पुखुलिइ यंकाः लखय् थुनाब्यु। थथे धकाः बिन्ति यात। खुदुम्ह मनू लखय् दुनाः सित धाःसा अथवा छुं जुल धाःसा थःपिन्त दोष वइ धकाः सुं साजवाःतय्‌सं नं वं धाःथें यायेगु ह्याःगु मदु। स्वये घच्चापुसे च्वंम्ह ल्वगित म्वःल्हुका बी नं मानय् मजुइगु अस्वाभाविक हे खः। व ल्वगि थः च्वनाच्वंगु सतलं मफु मफु घुसु घुसु यायां पुखू लिक्क वन। थःम्हं फिनातःगु वसः दक्व त्वःताः पुखुलिइ तिंन्याः वन। पलख जाय्‌काः थःगु ल्वगिगु म्ह छुं मजुसे न्हापा गथे खः अथे हे स्वस्थ जुल। अजू चायाः लय्‌तायाः वसः फिनाः न्हाचायागु सतलय् वनाः च्वनाच्वन। थ्व खनाः अन म्हिताच्वंपिं साजवाःतय्‌सं हल्लाखल्ला यात। साजवाःतय्‌गु हल्ला खना न्यनाः अन मनूत मुं वल। जूगु खँ सीकेत स्वःवःपिं मनूतय् हुल हे जुल। वया इलय् फ्वं वनाच्वंम्ह सत्यकेशरी नं अन थ्यंकः वल। मनूतय्‌गु हुलय् उखें थुखें थः कोरिम्ह भाःत माः जुल, तर गनं लुइके मफु। सतलय् छुं मजूम्ह मनू खनाः वइके न्यन, थन छम्ह खुदुम्ह मनू खं ला? वय्‌कः जिमि भाःत खः। व मनुखं जि हे खः, कोरिम्ह ल्वय् जूम्ह छिमि भाःत खः, जि हे खः धाल। वं अन खुदुम्ह थः भाःत नाप वानावंगुलिं वइगु खँ वइत पत्याः मजुल। अन पुखुलिइ म्वःल्हुल कि अथे अजू चायापुगु ल्वय् लनी धइगु नं वं स्यूगु मखु। स्यूगु जूसा न्हापा हे इहिपाः याये न्ह्यः हे अन म्वःल्हुके हइगु खइ। देवं चमत्कार याइ धइगु खँ वइ विश्वास दु। भाग्य धइगु नं थःगु कर्मं दइ धइगु नं वं स्यू। थथे धायेवं वइ भाःतं अज्याःगु छुं कर्म याः थें नं मच्वं। थःगु चुलिंचू च्वंम्ह भाःत खः धकाः न्ह्यःने च्वंम्ह मनूयात नुगलं यय्‌के नं मफु। थ्व छुं जालसाज ला यायेत्यंगु मखु ला धइगु नं वइ पापमतिइ वल। अनयागु खँ न्यनाः राजकुमारी सत्यकेशरी पत्याः जुइगु ला खँ हे मदु। जितः जालसाज यायेत्यंगु व जिगु इज्जत कायेत्यन धकाः व हालेत्यन। थुबलय् अन दुपिं साजवाःतय्‌सं छगू छगू दतले दक्व खँ बुलुं कंबलय् वं पत्याः यात। अले अन वःपिं मनूत नाप लय्‌ताःया खँ जुल। म्हगसय् म्हनाः अज्याःगु घटना जूगु थाय् जुयाः व थाय्‌यात उबलय्‌निसें सपन तीर्थ नां चले जुल। व हे दिनयात लुमंकाः खाइसंलः खुन्हु सपन तीर्थय् म्वःल्हुइगु मेला जुल। थः भाःतया कोह्रि ल्वय् क्वलाःगुलिं राजकुमारी सत्यकेशरीं सपन तीर्थय् सपन विनायक गनेद्यःया मूर्ति नीस्वन। थ्व अजैबको घटना जुजुथाय् नं थ्यन। अले लाय्‌कुलिं भारदारत सत्य तथ्य सीकेत अन छ्वल। खँ खःगु जुयाः उबलय्‌निसें खुगू दुपिं मनूत व खुसिइ म्वःल्हुइत नाय्‌खिं च्वय्‌कल। जुजुं नाय्‌खिं च्वय्‌कूगु व पुखूयागु महिमा यानाः देय् न्यंक खुगू दुपिं मनूत अन म्वःल्हू वइपिनिगु हुल हे जुल। झ्वःछुनाच्वंपिं सकसिनं मेष संल्हू खुन्हु उगु पुखुलिइ उगु खुसिइ म्वःल्हुइपिं सकसियां ल्वय् क्वलात। मेष संल्हू खुन्हु बाहेक मेगु दिनय् धाःसा चमत्कार मजू। मेष संल्हू धइगु खाइ संल्हू, अथे धइगु वैशाख 1 गते खः। थ्व खुन्हुया मेलाया आस्थाया कारणं उखुन्हुया दिनय् सपन तीर्थय् छतां बेस कथं सपन तीर्थ मेला हना वयाच्वंगु दु। थ्व द्यःयागु खुसि खः, द्यःयागु चमत्कारं यानाः थन लीला जुइगु याः। दँय्‌दसं चैत्रया मसान्त खुन्हु बागद्वार अथे धइगु सिपुचय् वनाः वैशाख 1 गते खाइ संल्हू खुन्हु सपन तीर्थय् म्वःल्हुयाः तोखाय् बिस्का जात्रा स्वयाः ख्वपय् वनाः अनयागु बिस्का जात्राय् ब्वति कायेगु प्रचलन थौं तक नं दनि। सपन तीर्थया मेलाय् वनीपिं शिवपुरी दाँदा, विष्णु नाभ, गुफायुक्त दाँदा, बागद्वार, विष्णु पादुका आदि दर्शन याये धुंकाः सपन तीर्थय् वनाः ख्वाः सिलेगु याइ। अन च्वंगु सपन तीर्थय् च्वंगु खुसिइ म्वःल्हुत कि म्हय् दइगु अनेक कथंया कोह्रि ल्वय् लनी, अले मचाखाचा नं दइ धइगु लोक धापुतिं यानाः अन म्वःल्हू वइपिनि हुल जू। थ्व बाखं थन हे क्वचाल।